श्रीगणेशाय नमः। ग्रहाणामादिरादित्यो लोकरक्षणकारकः विषमस्थानसम्भूतां पीडामर्थ मे रवि। रोहिणीशस्सुधामूर्ति सुधागात्रसुदाशनः विषमस्थानसम्भूतां पीडामहर्तु मे विदुः। भूमिपुत्रो महातेजा जगतां भयकृत् सदा वृष्टिकृतवृष्टिहर्ता च पीडामहर्त मे कुजः। उत्पातरूपो जगतां चन्द्रपुत्रो महादितिः सूर्यप्रियकरो विद्वान् पीडामर्थ मे बुधः। देवमन्त्री विशालाक्ष सदा लोकयति रथः अनेकशिष्यसम्पूर्णः पीडामर्थ मे गुरुः। दैत्यमन्त्री गुरुस्तेषां प्राणदस्य महामतिः प्रभुताराग्रहाणां च पीडामहर्त मे भृगुः। सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालाक्षस्य प्रियः मन्दचारा प्रसन्नात्मा पीडामहर्त मे शनिः। अनेकरूपो वर्णेश शतशतसहस्र उत्पातरूपो जगतां पीडामहर्त मे तमः। महाशिरा महावक्त्रो दीर्घदंष्ट्रो महाबलः अतनुश्चोर्ध्वकेशश्च पीडामहर्त मे शिखिः। इति ब्रह्माण्डप्रणोक्तं नवग्रहपीडाहरस्तोत्रं सम्पूर्णम्।